आवाज होई तोरा गाड़ में निकाल दे। अरे हम बहुत कमजोर न बानी, हड्डी गुड्डी टूट जाई। ए हड्डी टूटो तहां जुटो, आज तू हेरा तो हम ही है। जय लाला सुर बाबा की। मुद्दे नहीं का? अरे बाप रे बाप, ई डाइन भोसरी धोतिए मुँह तो आ देलक। अभी दिने में ही हाल बा, रात हुई तो पता ना का हुई। कौन देखला का नान रे औटिक डाई चल ना देखल जाओ। ना रे मत दोसन कह देतो। ए हमर लाड़ कह देतो, कोने हमी नजदीक जाके देखे के बा, दूर से देखे के बा। चल साला साला कोई जानबूझ से कूद नहीं कर रहे, गलती से कूद गई नहीं। गलती से कूद गई नहीं। अबे कहाँ गया बे? चलो ए हाउ देख सन डैनी घोइला था के चल गइल बा। चल तो देखल जाओ में कथी बा। ना रे ना दोसन, हमर माई माना कइले बा कि डाइन के धोल सामान ना छुअल जालई। ए मन ना छुअल जालई, चल देखल जाओ। अरे देख रे में कथी बा। ना हम दाई सिखैले बा दशहरा में कुछो ना छुए के। अच्छा दाई सिखैले बा, कोनो के माई सिखैले बा, कोनो के दाई सिखैले बा। हमरे माई बुर्बक बाकी हमरा कुछो नहीं के सिखैले ना। हट भाग ना फोड़ ना तो कुछ हो जाता हूं। ए हट मोर, हमरा कुछो ना होई। सुभाष सुभाष का बोल रे? का बोल रे? ए सुभाष सुभाष भाई उठना। अरे बाप रे, लागत साला का धोल नहीं। ले चलो जा लगे, उठाओ उठाओ उठाओ। चल चल जल्दी चलो सर, जल्दी चलो सर।